दोस्तों अस्सलाम वालेकुम। हक मौजूद जिए सिंध जिए सिंधु दरिया। साथियों, काल आऊं बबलू जे धरणे में वयसि ऐं पोइ उते जेको मूं कुझु ॾिठो ऐं महसूस कयो, मूं चाहियो त अव्हां दोस्तनि सां शेयर करियां। दोस्तों, सभु पहिरीं त आऊं पंहिंजी ॻाल्हि जी शुरूआति कुझु हीअं करणु चाहींदुसि त दुनिया जी जेका तारीख़ आहे उन में जेका ताक़तवर तरीन जंग आहे, सा ताक़तवर माण्हू न पर कमज़ोर माण्हू विढ़ंदा आहिनि। जॾहिं कमज़ोर माण्हू, जॾहिं मज़लूम माण्हू, जॾहिं हीणा माण्हू गॾिबा आहिनि त उहे हिकु नाक़ाबिले शिकस्त क़ुवत में तब्दील थी वेंदा आहिनि। जेकॾहिं दुनिया जा सभु मज़लूम गॾिजी वञनि त पोइ ज़ालिम आङुरियुनि ते ॻणण जेतिरा आहिनि। सो हीअ जेको धरणो आहे उहो ॾिसण खां पोइ बि पोइ मूंखे ख़ुदि खे बि इहा ई ॻाल्हि महसूस थी त हिकिड़ा माण्हू, जाम सारा माण्हू अहिड़ा आहिनि जेके मंगलनि में सुता पिया आहिनि। जाम सारा माण्हू अहिड़ा आहिनि जिन वटि अख़्तियार बि आहे, पर उन्हनि जे कन ते जूअ नथी सुरे। हा, सुरे थी त बि उन्हनि खे पंहिंजे अख़्तियार खे जॾहिं लोॾो ईंदे महसूस थिए थो त उन्हनि खे उहो उल्को सुरे थो। सो हीअ जेके तारीख़ साज़ फ़ैसिला आहिनि, जेके कमज़ोर माण्हू विढ़ंदा आहिनि, हीणा माण्हू, उहे जेके आहिनि से फ़ैसिला कोन जंग विढ़ंदा आहिनि। उहे बेलोस जंग विढ़ंदा आहिनि, उहे सघारी जंग विढ़ंदा आहिनि। ऐं अहिड़ा तारीख़ साज़ फ़ैसिला ऐवाननि में न, मैदाननि में थींदा आहिनि। सो अव्हां ॾिसी रहिया आहियो त हीअ फ़ैसिलो बि बबलू जे उन बाईपास ते थी रहियो आहे, ऐवाननि में न। ऐवाननि जी जेका सूरत हाल आहे सा अव्हां सभिनी जे साम्हूं आहे। सो बहरहाल मामिलो आहे दरियाह जो त दोस्तो, सावक धरतीअ जो लिबास थींदी आहे। हाणे ज़ाहिर आहे त जेकॾहिं कोई कंहिंजी माउ जे साए चोले ॾांहुं हथ वधाए त पोइ त ज़ाहिर आहे त कोई बेग़ैरत बेज़मीर ई हूंदो जेको माठ रहंदो। हर बाज़मीर माण्हू, हर गैरतमंद माण्हू पंहिंजी माउ जे साए चोले ॾांहुं वधंदड़ हथ खे भञी बोर करण जे लाइ उथी खड़ो थींदो। हू इहो न ॾिसंदो त मूं वटि अख़्तियार आहे या न। हू इहो न ॾिसंदो त मूं में सघ आहे या न। हू नेचुरली उथी खड़ो थींदो। ईअं ई जीअं बबलू में ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ चौकनि ते, मैदाननि ते, प्रेस क्लब्स ते माण्हू गॾु थिया आहिनि। असांखे पंहिंजे वतन सां मुहबत हुई, हर माण्हूअ खे हूंदी आहे, पर उन जो इदराक असांखे हाणे थी रहियो आहे जॾहिं असांजी धरती माउ जे ख़िलाफ़ अहिड़ा क़दम खयां था वञनि। त दोस्तो, जॾहिं माण्हू गॾिजनि था, जीअं हीअ गॾु थिया आहिनि, त पोइ कहिड़ी बि मशीनरी छो न हुजे, खणी जो फारम 47 इस्तेमालु कंदे हू पंहिंजा ई चूंडे छॾनि। सभु माण्हू वोट कराईनि ई न, ईअं ई पंहिंजा चूंडे छॾनि। तॾहिं बि
उन्हनि जा फ़ैसिला हले न सघंदा, उन्हनि जा चूंडियल नुमाइंदा कुझु न करे सघंदा। फ़ैसिलो उहो ई थींदो जेको अवाम चाहींदो, पर शर्त आहे त अवाम मुनज़म नमूने सां, अमुन सां ऐं पूरे नज़्मो ज़ब्त सां पंहिंजी ॻाल्हि ते बीहे, मैदान ते बीहे। छो त जॾहिं अवाम निकिरंदो आहे त पोइ जेके मुख़ालिफ़ क़ुवतूं आहिनि उन जी सघ खे घटाइण जे लाइ, उन्हनि जे इत्तिहाद खे निफ़ाक़ में तब्दील करण जे लाइ बि जाम सारा हुरबा हलाईंदा आहिनि। सो उन जे करे ही वक़्तु आहे पुरअमुन जदोजहद जो ऐं नज़्मो ज़ब्त जे इज़हार जो। सो आऊं जॾहिं कल्ह वयसि त इहे शयूं त मूं ते ॾिठियूं ऐं तव्हां सभु फेसबुक ते ॾिसी बि रहिया हूंदव। हुते माण्हुनि पंहिंजा घर ख़ाली करे छॾिया, महिमान नवाज़ीअ जा मिसाल क़ाइमु करे छॾिया। उते खाधो पीतो रिहाइश मुफ़्त थी वई आहे। इहे सभु शयूं उते आहिनि ऐं धरणे खे हू जंग जे मैदान में रक़्स कंदे मूं माण्हुनि खे ॾिठो आहे, छो त हू पंहिंजे वतन जी वेड़ में आहिनि। ऐं जॾहिं वतन ते ॾुखियो वक़्तु ईंदो आहे त माण्हू जान ॾियण जे लाइ खिलंदे कुॾंदे तयारु थी वेंदो आहे। सो हिकिड़ी त थी इहा ॻाल्हि। ऐं ॿी ॻाल्हि त असां जॾहिं कल्ह हितां वियासीं, असां जॾहिं सांगड़ खां नवाबशाह पहुतासीं, नवाबशाह जॾहिं असां क्रॉस कयो त पोइ हर पेट्रोल पंप ते ऐं आसे पासे जे ॻोठनि में असां जाम सारा कंटेनर्स, व्हीलर्स, टैंकर्स ऐं ट्रकूं लोडेड भरियल इहे जेके आहिनि से असां ॾिठियूं। ऐं पोइ जॾहिं असां राणीपुर खे क्रॉस कयो त पोइ वेंदे धरणे ताईं जेको आहे सो किथे रोड जा ॿई पासा त किथे रोड जो हिकिड़ो पासो, इहो समूरो असांखे हुजूम नज़र आयो। ऐं हिकु अंदाज़े जे मुताबिक़ तक़रीबन कोई 55,000 टैंकर्स आहिनि, ट्रेलर्स इहे जेके आहिनि से उते फाथा पिया आहिनि। हाणे इहो मंज़र आऊं तव्हांखे गुज़ारिश थो करियां त तव्हां पाण ॾिसो, छो त तव्हां जॾहिं पंहिंजी अख सां ॾिसंदव त तव्हांखे अहसासु थींदो। मूं त जॾहिं इहे ट्रेलर ऐं इहे ॾिठा त मूंखे ही कैनाल त बहरहाल को बि नंढड़ो इशू महसूसु थिया। तव्हां जॾहिं इन्हनि खे ॾिसंदव त तव्हांखे महसूसु थींदो त मसइलो रुगो कैनाल कोन्हे, असांजे मैदनियात जो मसइलो आहे, असांजे वसीलनि जा मसइला आहिनि जेके वॾे अरसे खां लुटिया था वञनि। मूं काल्ह सोचियो पिए त सिंध धरतीअ ते जाम सारियूं काहूं थियूं, पर जेके बि धारिया हिते क़ाबिज़ थिया, जेके बि आया, उन्हनि हिते जे जेका माल मिल्कियत हुई उनखे लुटियो, मंदरनि मां सोन खयाऊं, हिते जे हुक्मरान ते पंहिंजा हुक्मरान नाफ़िज़ करे ढलूं उन्हनि जेके आहिनि से मुक़ररु कयूं। हुननि इन नमूने सां लुटियो, हुननि माण्हुनि जो क़त्लाम ज़रूरु कयो, पर हिन तरह सां जेको लुटणु आहे इहो ॾाढो अजीब आहे। इहो सिंध जी तारीख़ में तव्हांखे न मिलंदो। कोयलो असांजो हितां खां कढे उहो जेको आहे सो वञे थो ॿिए पार, हज़ारें किलोमीटर परे। तेल, गैस, पत्थर ऐं ॿियूं जाम सारियूं मसनूआत हितां खां वञनि थियूं हुते। हितां खां पत्थर वञे थो,
ऐं हुते जेको आहे सो उन मां मरबल ठहे थो ऐं उहो वरी ॿीणे अघ ते असांखे विकिरो कयो थो वञे। अहिड़ी लुट तारीख़ में अॻु तव्हांखे न मिलंदी। असां जूं शयूं आहिनि, भई हितां जे वसीलनि ते हिते जे माण्हुनि जो हक़ आहे। कारखाना हिते लॻाया वञनि। इंडस वैली आहे, इंडस लफ़्ज़ जेको आहे सो इंडस्ट्री इंडस मां निकितल आहे, सनअतकारी। इहो सिंध ॾिनो आहे दुनिया खे, त पोइ हिते सनअतकारी छो न? हितां वसीला लुटे ॿिए पासे खयां पिया वञनि ऐं उतां खां जेके शयूं तयारु करे वरी असांखे ॾिनियूं थियूं वञनि, उहे ॿीणे अघ ते ॾिनियूं थियूं वञनि। जेकॾहिं इहे प्लांट हिते लॻाया वञनि त माण्हू असांजा भर्ती थींदा ऐं हिते जेका शयूं पैदा थींदियूं, तवानाई पैदा थींदी, उहा असांजे लाइ आसानी बणंदी। उन ते बि पहिरियों हक़ असांजो हूंदो ऐं नेचुरली आहे असांजो। मूंखे इन ॻाल्हि जो तमामु घणो अफ़सोस थियो त असां जूं शयूं हितां खां खॼी थियूं वञनि ॿिए पासे ऐं वरी उन्हनि मां कुझु नयूं शयूं ठाहे करे असांखे ॿीणे अघ ते खपायूं थियूं वञनि। मूंखे त इन ॻाल्हि ते हैरत थी थिए त ॻाल्हियूं पियूं थियनि, फ़र्ज़ु करियो चयो थो वञे अचो त ॻाल्हायूं। आऊं त चवां थो ॻाल्हाइण जी गुंजाइश किथे आहे? ॻाल्हाइण जी गुंजाइश ई न आहे। असांखे एतिरो लुटियो पियो वञे ऐं एतिरी बेदर्दी सां लुटियो पियो वञे जो ॻाल्हियुनि जी गुंजाइश किथे आहे? ॻाल्हियूं करण यानी पंहिंजे बहरहाल मयार खां हेठि किरण आहे, पंहिंजे हक़ खां कंहिं हद ताईं दस्तबरदार थियणो आहे। सो बहरहाल ही हिकिड़ो जेन्युइन इशू आहे। कैनाल त रद्द थियण घुर्जनि हर सूरत, पर उन सां गॾु असांजे चूंडियल नुमाइंदनि खे ऐं हर आमो ख़ासि खे इहा ॻाल्हि बि सोचणु घुर्जे त हीअ जेके वसीलनि जी लुटमार आहे इहा आख़िर केसि ताईं? तारीख़ में अॻु कॾहिं ईअं न थियो आहे। सो उन्हनि जी वारसी, उन्हनि जे लाइ वेड़ इहा बि तमामु ज़रूरी आहे, एतिरी ई ज़रूरी आहे जेतिरी कैनालनि जे लाइ हली रही आहे। दोस्तो, पंहिंजी हिन गुफ़्तगू में आऊं पंहिंजे उहो जेके उर्दू आबादी आहे उन सां बि मुखातिब थियणु चाहींदुसि त जेको आमिर नवाज़ वड़ाइच साहब आहे, जेको वकीलनि जो अॻवान आहे, हींअर उर्दू स्पीकर आहे, पर हू असांजे सिंधी माण्हुनि वटां मिलंदड़ मोहबतूं मेड़े मेड़े थकिजी पियो आहे। अञा हफ़्तो न थियो आहे, पर मूं ॿुधो आहे त 2200 टोपियूं ऐं 9000 ताईं अजरकूं मिली चुकियूं आहिनि। सिंधियुनि उन जे लाइ पंहिंजे दिलनि जा दरवाज़ा खोले छॾिया आहे। सिंध उन खे पंहिंजो हंज अता कयो आहे। सिंधी उन सां बेपनाह मोहबत करण लॻा आहिनि। त पोइ असांजी जेका उर्दू आबादी आहे उन खे घटि में घटि जेका ॿोली जो मामिलो आहे इन खे संजीदगी सां वठणु घुर्जे। हीअ जेका धरती आहे इन जो हक़ आहे त असां हिन जी ॿोली ॻाल्हायूं, हिन जी ॿोली सिखूं। जॾहिं असां हिन जी ॿोली ॻाल्हाईंदासीं, जॾहिं असां हिन जी तहज़ीब ऐं सक़ाफ़त खे अपनाईंदासीं, तॾहिं हीअ माउ थींदी, मिल्कियत न रहंदी। इहो तमामु ज़रूरी आहे। अॼु न त अॼु खां 1000 साल पोइ बि असांजी बका इन में आहे जो असां हिन धरतीअ खे पंहिंजी माउ मञूं, मिल्कियत न सम्झूं, हिन ते कब्ज़ो न ॼमायूं, हिन जे वसीलनि खे पंहिंजो वसीलो सम्झूं,
हिन जी ॿोलीअ खे पंहिंजी ॿोली, हिन जी तहज़ीब ऐं सकाफ़त खे अपनायूं। पका इन में आहे। जेका सिंधीअ जेके माण्हू आहिनि उहे ॾाढा मुहज़िब आहिनि। दुनिया खे तहज़ीब ॾींदड़ ख़ितो आहे हीअ, जंहिंजो मिसाल तव्हां तारीख़ में पहिरीं बि जाम सारा मौजूद आहिनि, पर हींअर तव्हां ॾिसो त सही, इन धरणे में सिंधीअ माण्हू के महिमान नवाज़ी जो अजब मुज़ाहिरो करे रहिया आहिनि। सिंधियुनि खे पंहिंजे वतन सां बेपनाह मोहब्बत आहे। हिन खे तव्हां नफ़रत सां खटे नथा सघो। घोट जेके आहिनि से उहे पंहिंजे कुंवारनि समेत एहतिजाज पिया कनि, माज़ूर माण्हू एहतिजाज पिया कनि, खदड़ा एहतिजाज पिया कनि, नाबीन भी एहतिजाज पिया कनि, गुंगा एहतिजाज पिया कनि, नंढड़ा ॿार एहतिजाज पिया कनि। अहिड़ी क़ौम खे नफ़रत सां शिकस्त नथी ॾेई सघिजे, हज़ारें सालनि ताईं, बल्कि कॾहिं बि न। इहो मुमकिन कोन्हे। हा, मोहब्बत सां पंहिंजो करे सघिजे थो, मोहब्बत सां इन खे अपनाए सघिजे थो। सिंधी माण्हू मोहब्बत जा ठहियल आहिनि। सो असां जेके बि सिंध में रहूं था, खणी जो असीं किथां बि आया हुजूं, चवण खां हिन धरतीअ ते हज़रत आदम महाजर हो, जन्नत मां हिते आयो हो, पर तारीख़ में कंहिं बि हिजरत कंदड़ महाजर न सॾायो आहे। उन जिते हू वियो आहे उन खे हुन अपनायो आहे ऐं बका बि इन में आहे। सो उन जे करे हिन ख़ासि तौर ते सिंध में नसल दर नसल माण्हू ईंदा रहिया आहिनि ॿाहिरि ऐं हिते जा थी वेंदा रहिया आहिनि। पोइ इहे समूरियूं ग़लति फ़हमियूं आहिनि जेके फैलायूं वयूं आहिनि। असां वटि सियासत ख़िदमत नथी सम्झी वञे, असां वटि सियासत हाकमियत सम्झी वञे थी, बालादस्ती, ऐं उहा कंहिं बि तरीक़े सां क़ाइमु कई वञे त पोइ उनखे सुठी सियासत सम्झो वञे थो। हिते शातिर माण्हू सियासतदान सम्झो वञे थो, वापारी हिते सियासत कनि था, जेके नफ़े मिलण जी सूरत में कुझु बि खपाए छॾण जे लाइ तयारु हूंदा आहिनि। सो उन जे करे इहे ॻाल्हियूं सम्झण जी ज़रूरत आहे। ऐं आख़िर में आउं सिंध जे माण्हुनि खे इहा गुज़ारिश कंदुसि त महिरबानी करे अव्हां हिन धरणे में शरीक थियो। लाज़मी तौर ते असांजो फ़र्ज़ आहे, हीअ वक़्तु आहे। चंद वॾेरा गॾिजी करे हिकिड़ी गाॾी करे था सघनि। यकीन करियो, कल आउं वियो आहियां, बल्कि आउं हितां खां मीरपुर ख़ासि तक जेतिरो परे आहे, शायदि ॿई इलाइक़ा वेझा हूंदा पर घणा परे न हूंदा, अञा उमरकोट या नंगर पार्क या कराची इहे थी सघनि था, पर आउं सम्झां थो त 2-3 हज़ार खां वधीक ख़र्च नथो अचे। सो तक़रीबन माण्हू वञी सघनि था। ऐं ॿिया जेके सरंदी वारा माण्हू आहिनि, ख़ासि तौर ते सिंध जा आबादगाह, सिंध जा वॾेरा ज़मीनदार, पंहिंजे माण्हुनि खे मोकिलियो, गाॾी करे ॾियो उन्हनि खे सिर्फ़ु, ऐं हू वञनि। उते असांजी शमूलियत तमामु ज़रूरी आहे। जाम सारा माण्हू आहिनि उते, लखनि में मूं ॾिठा आहिनि राति, पर अव्हां जे माण्हुनि जो हुजणु ज़रूरी आहे। सिंधी असां लखनि में न करोड़नि में आहियूं, इहा ॻाल्हि तमामु ज़रूरी आहे। मुंहिंजे ख़ासि तौर ते तालुके सिंधड़ी जा जाम सारा ॻोठ आहिनि, सभु सरंदी वारा आहिनि, जाम सारा ज़मीनदार आहिनि, ऐं सुञाणा अथव उन्हनि खे, सभु सरंदी वारा आहिनि। 2 ज़मीनदार गॾिजनि, गाॾी करे सघनि था, के त हिकिड़ो ई करे पियो सघे।
त बाबा महिरबानी करे इहो नथा करे सघो त पोइ छा कंदो? ईअं करियो, पंहिंजे माण्हुनि खे मोकिलियो, उन्हनि खे हिकिड़ी गाॾी अरेंज करे ॾियो त जीअं हू वञनि, हुते माण्हुनि जो तादाद बरक़रार रहण ऐं वध खां वधि रहण ज़रूरी आहे। सो मूंखे उमेद आहे त जेके बि सभु सिंधी जेके माण्हू आहिनि उहे ॿियनि इलाइक़नि जा ऐं मुंहिंजे इलाइक़े जा तालके सिंधड़ीअ जा उहे जेके आहिनि से लाज़मी वेंदा। इन ॻाल्हि खे अहमियत ॾियो, ही वक़्तु आहे, तमामु ज़रूरी आहे। ऐं ॿी हिकिड़ी ॻाल्हि आउं करणु चाहींदुसि जेका मूं महसूसु कई आहे त धरणो जेको आहे सो उते बबडू में जेको लॻल आहे उते वकील साहब पहिरें ॾींहं खां वठी वेठा आहिनि ऐं हू चवनि था त असां या त हिते मरंदासीं या त नोटिफिकेशन जेको रद्द वारो आहे उहो ईंदो, उहो खणी वेंदासीं। उन्हनि खे वोट न आहिनि वठणा, वकील सियासत कोन था कनि, त पोइ असांजा सियासतदान किथे आहे? अचनि था, वेही हलिया था वञनि। मतिलबु मोहतरम साईं अयाज़ लतीफ़ आयो ऐं इज़हार यकजहती करे हलियो वियो, साईं ज़ैन शाह आयो, इज़हार यकजहती करे हलियो वियो। वेही रहो न तव्हां, तव्हांखे त सियासत करणी आहे साईं। ॿिया बि जेके बि आहिनि, पर घटि में घटि ही जेके हिन शइ खे ऑन पिया कनि ऐं ही हींअर बाक़ाइदा अवाम सां गॾु आहिनि। ऐं चवंदो असांजो सियासतदान अचे त हुननि सां गॾु वेही रहे न, छो त उनखे सियासत करणी आहे न, हुनखे वोट वठणो आहे ऐं हो वकीलनि खे सही थो सम्झे उते वेही रहे, उहो बि उन्हनि सां गॾु चवे त आऊं बि हिते या त दफ़न थींदुसि या त जेको आहे सो हिननि सां गॾु नोटिफिकेशन खणी निकिरंदुसि। मुंहिंजे ख़्याल में ईअं थियणु घुरिजे। हा, इहो तमामु ज़रूरी आहे। नंढड़ो वाक़ियो अलाउद्दीन जेको जुणेजे वारो वाक़ियो थियो हो चोटियाड़ियूं में, उते बि छा थियो? चूंडियल नुमाइंदा आया, राति पेट में वेही हलिया विया। तव्हां मज़लूमनि जा साथारी आहियो त वेहो न उन्हनि सां गॾिजी करे। धरणे जो मतिलबु छा आहे? तव्हांखे उथणो न आहे। सो उन जे करे जेके असांजा सियासतदान आहिनि, संद जा ख़ैरख़्वाह सियासतदान जिन खे आउं सम्झां थो, उन्हनि खे घुर्जे त उहे उते वेही रहनि मैदान ते वकीलनि सां गॾु, जीअं वकील वेठा आहिनि, जीअं आम माण्हू वेठा आहिनि, राति ॾींहुं वेठा आहिनि उन्हनि खे, त जीअं ही अञा बि वधीक सघ पकड़ींदी हीअ वेड़। सो इहो ऐं आख़िरी ॻाल्हि आउं वरी पंहिंजी इहा वरजाईंदुसि त मुंहिंजा सिंधी दोस्तो, सिंध में रहंदड़ समूरा साथियो, कैनाल तव्हां ऐं असांजी ज़िंदगी ऐं मौत जो मसइलो आहे। हीअ असांजी माउ जो साओ चोलो लाहिण था चाहिनि, असांजी धरतीअ खे उघाड़ो करण था चाहिनि। उन जे करे इन ॻाल्हि खे सम्झो ऐं पंहिंजो किरदारु अदा करियो, तमामु ज़रूरी आहे। मूंखे उमेद आहे त हर मकतब फ़िक्र जो माण्हू पंहिंजो किरदारु अदा कंदो, वस आहर पंहिंजी हद में रहंदे वस आहर पुरअमन जदोजहद कंदो। हर मकतब फ़िक्र जो माण्हू, छो त दरियाह पाण सभिनी जो आहे ऐं ही वसीला जेके आहिनि इहे बि पाण सभिनी जा आहिनि। सो कैनालनि समेत सिंध जे वसीलनि जी बि वारसी करण जो वक़्तु आहे, त जीअं असांजो ईंदड़ नसुल असांखे सुठनि लफ़्ज़नि में यादि करे सघे, घटि में घटि जुस्तजू कंदा त रहूं। इन में ई असांजी इज़त आहे, ईंदड़ वक़्त में असांजी सुठी तारीख़ आहे। सो उन जे करे बराए महिरबानी
हिन ॻाल्हि खे वधायो ऐं सरंदी वारनि ताईं पहुचायो त जीअं हीअ जदोजहद अञा बि वधीक सघारी थिए। तव्हां खां मोकिलायूं था इन जी दुआ सां त शाल असांजो वतन आबाद रहे, शाद रहे, असां हिन ॾुखे दौर मां निकिरूं, आज़ाद थियूं ऐं सुख जो साह खणूं। पंहिंजे वसीलनि ते असांजी वारसी हुजे, असांजो दरियाह वहंदड़ हुजे, उहो दरियाह जंहिं सां असांजो सभु कुझु सलाड़ियल आहे, असांजूं पाड़ूं हिन दरियाह जे पाताल में आहिनि। सुहिणीअ जो दरियाह, शाह जो दरियाह ऐं वेदन जो दरियाह ऐं मोहन जे दड़े जो दरियाह। तव्हांजी महिरबानी।